त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, स्वागत हे फिर से एक ठो नया ब्लॉग में। अउ आज हमन जाथन पुरी। फिलहाल कौन कौन जाथन, ब्लॉग में पता चलही। त अभी बैग वैग पैक कर डारे हवय, देख सकत हा। त हमन रथिया निकलबो 8-9 बजे कस। त तुमन बाकी ब्लॉग में बने रहा, चला कर। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, आज हमन के पूरा टीम एबीपी छत्तीसगढ़िया, बस भारत भाई नहीं जा पात हवे, हमन बाकी सब झन पुरी जात हवन। पुरी जाए के प्लान बनिस हवे, त पूरा वीडियो में बने रहा। संगवारी हो, हमन फाइनली गाड़ी में बैठ गया हवन। अमित भैया करिया पहिने थोकन कम दिखत हवे। अउ भाई मन भी हवे। खास है भाई दोनों के। हाँ, हाँ। अउ भाई भाई मैच खास है, अलग दुनिया के आदमी है। नहीं, ये लोग कहाँ से आते हैं ये? बस ये अलग बैठ गए। त वीडियो में बने रहा। नींद नहीं आवे। तो तोला देख सकत हा, ये हमर पूरा सुतत हवे, अब हमन तपत हन भाई रे। चल तो भाई, थोकन। ओ देखे संगवारी। हमन के फूल लेने के लगी रे। अब मैं चिपका बीच में टुकड़ा आदमी। झाड़ तो मुंह लगा दे। क्या लग रहा है पर? उठ, उठ, उठा सको भाई। एक उठा भाई रे। उठा ले रे। नहीं उठाना। उठा ले। इधर वाले मत। 2:30 बजत हवे अउ चाय वगैरह पीबो करके रुके हवन। हालत ल देख सकत ह, पूरा गाड़ी में तपत रहेन। अउ ये तो भैया मन। जहाँ भी जहाँ, ई कुकुर कस आदमी के संग में मत जहा। अकेला अकेला खा जा, मोर पूछत नहीं। दिल से लगता है भाई, आप समझ ही सकते होंगे। मन रे मन गोरिया, कइसे कर मन नहीं माने रे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, स्वागत हे हमन के नया ब्लॉग मा। अउ आज हमन आ गे हन, कहाँ गे हन रे? पुरी। पुरी। पुरी? पुरी कहाँ से का? पुरी कहाँ? पुरी हो, पुरी। अच्छा, त अभी मस्त नहाने जाने वाले हन। अउ फिलहाल अभी कमरा में बैग सैग ला रख डारेन। अब मस्त जाबो। त चला चलथन, ओती मिलथन। ए, फाइनली देखा, गाड़ी पार्किंग आती है, होटल आ गे हन। अउ ए दे, मस्त जाबो। त फाइनली हमन आ गे हन। अउ प्रकाश को क्या देख रहे हो? मस्त मस्त माल है भाई। सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। ये तो कैसा लग रहा है? तो दे फुल रिएक्शन मिली अभी ताबड़तोड़। तुमन ब्लॉग में बने रहा। देखो। यहाँ कदम कदम पर लाखों हसीनाएं हैं। ये लोग इसी में मजा कर रहे हैं। जैसा कि आप देख सकते हैं, कुछ रिएक्शन मिल रहे हैं। देख। पारू! बसंत है! बसंत है! बहन डर गई, बहन डर गई। कदम कदम पर लाखों हसीनाएं हैं, लेकिन कोई नहीं देखते। बादाम बोले, बादाम। ये पुराना हो गया है। ये हस्ती है मेरा वफाएं। देखा जो तुझे याद में बजी गिटार। यहाँ पर अपने सुरेन भैया को देखो, दफना दिए हैं। कुछ कहना चाहते हैं? ये देख सकते हैं, ये भाई साहब लोग जो है इसी में मजा कर रहा है। देखिए, हाँ देखिए, ऐसे ऐसे लोग, छुछुंदर लोग जो है रास्ते में मिलते रहते हैं। पुरी में आ गए हैं और एक भी लड़की रिएक्शन विक्शन नहीं दे रही है। मेरा दिल टूटता जा रहा है, इसके लिए मैं कुछ नहीं बोलूँगा। ऐसी क्या चीज़ है जो बच्चों को डरा रही है? हमें शेर को डरा के दिखा। हाँ, कदम कदम पर रेठी रेठी है। 2 hours later. Finally संगवारी हो, खाना पीना हो गे अउ नहाना धोना घलो हो गे, नहीं रे? अउ हाँ, अउ कहाँ जाथन रे? अपन जाथन मंदिर। अब हमन जाथन मंदिर, अउ तुमन ब्लॉग में बना मंदिर जाथन, संगवारी हो, झंडा चढ़ी वाला देखिया। हाँ। मंदिर जाथन संगवारी हो, हमन ला लेट हो गया हवे, अब पता नहीं झंडा चढ़ी, फिर हमन देखे बाबू की सब भी लोग चल दे, भी लोग दे। पता नहीं क्या, मैं तो थोड़ा सा लेट हो गया। फिर का? अच्छा, फाइनली हमन मंदिर में आ गे हन। देखा मेर के भीड़ कतका ज्यादा हे, अउ एती देखो पूरा माहौल कैसे बने हवे संगवारी हो। आइस रे? ये तो हाँ, मैं मंदिर है। अभी मंदिर जात हन। जाके भीड़ हवे एती पूरा। संगवारी हो, पूरा भीड़ देख के पूरा मन गदगद हो जात। संगवारी हो, बहुत ही ज्यादा, बहुत बहुत ज्यादा भीड़ हवे। पूरा मेला कस हवे, अउ हर दिन ऐसे ही रथे।